प्रधानमन्त्री सटल आकस्मिक मन्त्रिपरिषद्या बैठक, हुम्ला सिमाना अध्ययन यायेत विवरण तत्काल सार्वजनिक यायेत माग। शनिबाः स्वनिगलय् 724 कोरोना संक्रमित। कोरोनाया हुनिं आःतक नेपाल लिहां वःपिनिगु ल्याः 76,967 थ्यन। जफतयागु प्याज किलोया 60 तकाया मिया। कोरोनापाखें हलिंन्यंक 3 करोड 27 लाख अप्वः संक्रमित, 9,93,000 अप्वः सित।